खेसारी लाल यादव सबसे बेस्ट कलाकार बारन। ई बात पुनः एक बार खेसारी लाल यादव साबित कर दिलन। काहे कि खेसारी लाल यादव के एगो एल्बम वत्स रिकॉर्ड के यूट्यूब चैनल से रिलीज हुई बा, जौना एल्बम के नाम बा मटक मटक। ई एल्बम या वीडियो रोड़ा सबे तो एक बार जरूर देख ले होखेम, अगर नहीं देख ले तो जाई और ये वीडियो के एक बार जरूर देखिए। रोड़ा सबे के बता देहल चाहत हई कि ई एल्बम में खेसारी लाल यादव के साथ सपना चौधरी जी भी इस काम कइले बारी। हालांकि सपना चौधरी और खेसारी लाल यादव के जोड़ी काफी धमाल मचा रहल बावे। खुशी के बात तो एगो और बावे, साथे साथे बता दी कि खेसारी लाल यादव के ई एल्बम 8 नंबर पर यानी यूट्यूब में 8 नंबर पर ट्रेंड कर रहल बा। जी हाँ, ई हमनी खातिर यानी भोजपुरी जाने सुने वाला लोग खातिर बहुत गर्व के बात बावे। ई न्यूज रोड़ा सब है कि कैसन लागल रोड़ा सब है, आप कमेंट बॉक्स में आप राय जरूर बताएं। मैं भोजपुरी स्पीड न्यूज़ के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं करें तो फटाफट सब्सक्राइब जरूर कर दें। ये वीडियो के लाइक जरूर करें और साथे साथे दोस्त यार में शेयर दबा के करी। जय हिंद, जय भोजपुरी।